मैं भी चली जाऊँ। तू के करेगी? वो बटेऊ के सोचेगा अक ये दोनों माँ बेटा क्यों आए हैं? मन्नै ना बेरा कित्ते तै लेके आओ, मन्नै रुपये चाहिए। ना जी, मैं कोन्या कहूँ अपने घरक्यां नै। कोन्या कहवै? कोन्या कहवै? ए, जे तू पहले बता देती, तो पहले दे देते उन्नै हम। ए, 5 लाख की तो बात थी, ए, 5 लाख दे देंगे उन्नै। बन गया सब। एक बात बता। हाँ। यो कट्या कटाया हरा छोड़ दिया, इन्नै भी गेर देती खोर में, सांझ नै तो और नहीं आओगा। स्याणा, खांदी तो कोनी, खोर भरी पड़ी सै हरे की। अच्छा। और? के बात होगी भाई, कम क्यों चरै है भैंस? ब्याण दुआल भैंस सै, अर ठंड का टेम सै, अन बोलै सै, वो तो सारी चीज जाणै ये, पशु सै। अच्छा। इसका पेट का इसनै बेरा सै। किमे तेल ताल अच्छा दे दिए इब इन्नै? घरां धरया था वो दे दिया, अर जनक तै कही सै, आज और ल्याओगा। जनक कै कड़ै याद रहे सै, भूल जाएगा वो। फिर क्या हो गया, आज भूल गया तो तड़कै नै फिर भेज दूंगी तेल लेण नै। अम्बे, वो ल्याओगा तेल, मन्नै ही ल्याणा दिखै सै। फिर हांड आइए शहर में, तेल ले आइए, के जोर आवै सै। माँ, वो गुंजन जी और कृष्ण जी घर नै आ रहे हैं। अच्छा, गुंजन आ रही है? हाँ। न्यू एकदम, बताई भी कोनी अक हम आवां सां। किसी बेहूदी सै, अपणे घर में आण ताईं बताणा पड़्या करै। आ गया होगा मिलण फेटण, घर कोन्या उनका। चल। आज। तू भी बेटी एकली ए छोड़ आई। तो माँ, थमनै भी तो बोलण आणा था। ये चाह पाणी बणा के दे बर, आजा। चलो। जै ढंग की जगह में ब्याह होता तो आज यो दिन ना देखणा पड़ता। के हो गया जी? न्यू क्यां तै करण लाग रहे हो आप? न्यू क्यां तै करण लाग रहा हूँ? देखिए कित बैठा रख्या हूँ, खाट ताईं बिछा ना राखी। या इज्जत सै के आड़ै बटेऊआं की? माँ बाबू जमा करम फोड़ गए, इसे नंगड़ां तै ब्याह गए, जिननै न्यू तक ना बेरा बटेऊआं की इज्जत क्यूकर करया करैं। ओहो जी, न्यू गुस्सा ना करो। जै अगर माँ बाबू सुण लेंगे ना, तो उन्नै बहुत दुख होगा। हाँ, थमनै दुख होवै सै, और किसे नै तो दुख होवै कोन्या। देखिए, सूखी चा पकड़ा राखी है, ना कोई बिस्कुट, ना कोई नमकीन। कित सै तेरा भाई? ऊं तो बड़ी डींग मारे जा सै, उसनै इतना ज्ञान कोन्या, बटेऊ की सेवा क्यूकर करी जा है। जी, आप भी छोटी छोटी बातां पै न्यू करण लाग जाओ। वो आड़ै है ही कोनी, अगर होता ना तो सारा इंतजाम कर देता। और आपनै बेरा तो है, माँ बाबू नै इतना ज्ञान कोनी। छोटी छोटी बात सै के? हाँ? ए गुंजन बेटी। आगे बेटी। राम राम। वो प्लाट कान चले गए थे, न्यू ना बेरा था कि थम आओगे, थमनै खबर भी ना दी। बेरा होता तो कौन सी सेज बिछा देते। ए तमन्ना, बेटा, किमे चाह पाणी भी बणा के दी के ना बटेऊ तै? हाँ बाबू, चाह तो बणा के दे दी थी मन्नै, पाछै ही थमनै बोलण गई थी। आए बेटी, खाट खुट भी ना बिछा के गई, देखिए खुराड़ी खाट पे बिठा दिया बटेऊ। माँ, जल्दबाजी में चली गई मैं, ध्यान ना रही। फेर के हो गया, बेटा बराबर सै, इनका अपणा घर सै, कोई दूसरा थोड़ा ही सै, है ना बेटा? अपणे घर में भी न्यू ना बैठां हम तो, या तो फिर भी ससुराड़ है। और बताओ बेटा, तम राजी सो? काम धाम ठीक सै थारा? सब ठीक सै। या कहवै थे मिलण की, ज्यां तै मिलाण ले आया ना। मेरे धोरै कड़ै टेम है, काम धंधे इतने हैं। ठीक करया बेटा, आंदे जांदे रहा करो, अर आ जाओ तो मिल ल्यां हां, ना तो हम तो याद ए करदे रहां। बेटी, न्यू करो, तम रोटी पाणी बणा ल्यो, के बेरा किस टाइम के चाले हैं ये, भूख लाग रही होगी। ठीक सै माँ, आ जा बेबे। बैठो, मैं कुर्सी ले आऊं बेटा थारी खातर। हाँ, ल्या। बेटा, काम धंधे तो सारे जीवन चालेंगे, पर आणा जाणा भी जरूरी सै रिश्तेदारियां में। ओहो, रिश्तेदार कब आ गए? ना कोई संदेश, ना कोई समाचार। फोन करया तो था, ना ठाओ तो मैं के करूं? बेरा ए ना पाट्या, कब माँ का आ गया। तम बैठो, मैं आऊं सूं। बैठो रिश्तेदार। बेटा। जीजी, वे तो आज सुबह ही गए हैं, जब बेरा होता थम आओगे तो टाल कर देते जाण की। ए वो तो आ गया, बाहर नै सै। हाँ बेटी, ठीक ठाक है ना? हाँ माँ, सब ठीक है, तम बताओ। ए हम तो ठीक सां, बस तेरी चिंता रह जा है। न्यू बता, बटेऊ ठीक ठाक राखै सै ना तन्नै? हाँ माँ, ठीक राखै है। तम भी भाभी नै बढ़िया ढाळा राख्या करो, इसनै दुख ना दियो। ए, किसी बात करै लाडो, तेरे ब्याह पाछै घर खाली खाली हो गया था, इसनै आगे वा तेरी कमी पूरी कर दी। या तो म्हारी बेटी बरगी सै, अर घणी जे सोच हो तो पूछ ले, इसनै किसी चीज की कमी हो तो। हाँ जीजी, मन्नै माँ की कमी कदे महसूस ना हुई। माँ मन्नै कति बेटी की तरियां राखै है, अर थारा भाई मन्नै कति हाथां पर राखै है। मैं तो न्यू कहूँ हूँ, इसा सासरा सब नै मिलो। ढंग तै ले लिए, कदे आण का खर्चा भी वसूल ना हो। किसी बात करो जी, मैं इब न्यू कहूँ के मेरे तै रपिये दो। तो आई के करण थी आड़ै? मिलण आई थी, रपिये मांगण ना आई। मिलण आई थी तो मिलण फिटण में 15 रुपये खर्च हो गए, कौन देगा वो? आड़े तो वसूल करूंगा। ले बेटी। माँ, रहण दे ना। ले ना बेटी, अर ठीक ठाक रहिए। लो जी। ले बेटा। बेटा, हाथ जोड़ के कहूँ हूँ, जै मेरी बेटी पै कोई गलती हो जा तो नादान समझ के माफ कर दिए, कदे गुस्सा होवे। ठीक सै रिश्तेदार, मिलांगे फेर कदे, बैठांगे एक दिन। आओ बेगा, बोल बोल के काम चलाओगा, अक खर्चा करण तै डर लागे है। ना ना रिश्तेदार, इसी कोई बात ना है, बस थोड़ा टेम सा ना लागता, आऊंगा एक दिन जरूर। टेम तो लगाणा पड़ेगा भाई। निकालांगे टेम रिश्तेदार। बेटा, इब के जरूर भेजूंगा इन्हें मैं। मैं भी समझूं सूं छोरी धोरे जाणा चाहिए। अर इब तम न्यू करो, ठंड का टाइम सै, तम चालो, क्यों वार करो सो? अर बल्कि मैं तो न्यू कहूँ था, आज आज रुक के जाते आए हुए। ना ना, मेरे धोरे टेम ना है, भतेरे काम है। चल। ठीक सै। अच्छा बेटा, जाओ, जाओ, आराम तै जाइए और, हैं? ले, के आणा में आई? एक बार आगी आगी होगी, अर वे ले गई बेबे तो। बता, इसी ठंड में आए भी अर कोई घड़ी रुके ना। चलो, कोई बात ना, आप अपना काम कर लो भाई, छोरी ने तो जाना ही था। जाओ। के सोच में बैठे हो? अरे कुछ ना। लो, दूध पी लो। या तो मौज कर दी तन्ने जाड्डे में। के बात? बात के, जाड्डा लागण लाग रहा था, इब गरम गरम दूध पी लूंगा। ठीक है। सुनो, मन्ने थारे ते एक बात करनी है। बता, के बात करनी है? जीजी किमे खुश सी ना लागी। मन्ने उनका चेहरा पर अलग सी मायूसी दिखी, पर जीजी ने कही कोन्या मेरे ते किमे। अरे बावली हो रही है के? तन्ने बेरा है गुंजन कितनी बदमाश है, उसके चेहरे पर मायूसी दिखेगी? वा कोई भी बात मन में ना रखे, सीधी बोल दे सै। जी, कई बार ऐसा हो है, अगर आदमी कुछ कहना भी चाहे ना, तो भी ना कह सके। के बात होगी? तू ये सब क्यों सोचण लाग रही सै? गुंजन आज अड़े आई तो थी, जब उसके मन में कोई बात होती तो वा तेरे तै माँ तै बता देती, थारे धोरे थी पूरे दिन। या ही तो सोचण आली बात सै, उसने कुछ कहा कोनी, वा कुछ ना कुछ जरूर छुपा रही है। अरे तू फालतू में सोचण लाग रही है, इसा कुछ ना है, वा एकदम ठीक सै, घणी चिंता करने की जरूरत ना है। जा तू कर ले अपना काम। ठीक सै। यो हाल सै उन नंगड़ा का, जद मेरा जाण नै जी ना करता, उनके हाथ तै दमड़ी छूटती है कोन्या। ओहो जी, आप तो इस तरह कर रहे हो, जणू तो आप धोरे किमे है कोनी, उनके दिए ते घर चाल रहा है। अरे मेरे धोरे चाहे करोड़ धरे हो, पर उनका भी तो फर्ज बना सै, अक इतने रुपये दे देते कि माणस का खर्चा पाणी लिकड़ जाता। अच्छा, अगर वो दे भी देते तो कौन सी म्हारी पूरी उम्र लिकड़ जाती उसमें? अपना काम तो अपने कमाई ते चालेगा, दूसरे के दिए ते ना चाले। हाँ, तो मैं अपनी ए कमाई तै काम चला रह्या हूँ, उनकी इतनी औकात कोन्या कि वे मेरा खर्चा ठा लें। तो फिर क्यों कहो हो? मैं तो तेरे ताईं कहूँ हूँ, तू तो कह सकै थी। जी, आप चाहे बुरा मानो चाहे अच्छा, पर मेरे तै कोनी कह्या जाता। तो बात सुण ले, आज पाछै मेरे तै नहीं कह देगी उन भिखारियां के जाण की, ठीक सै? ठीक है जी। चल। बड्डे के मैं तड़क्यां की लाग री इनके रगड़े लाणे, बड्डे एक आधा। ये सै जितने सै, मैं गिणन लागूं, थम फेर बोल पड़ो, फेर भूल जाऊं, फेर दूसरा लागणा पड़े है गिणन नै। किस खातर जोड़न लाग रही माँ ये पीसे? कितनी पिलसण आली तेरी, तन्नै नहीं माती एक भी खर्च करया सै? तन्नै ना बेरा, आगे अपणी बेबे का याणा स्याणा होगा ना, जब उसका छुच्छक देणा सै। क्यां की चिंता करी माँ तन्नै, मैं रह्या, मैं आप संभाल लूंगा। भाई, तेरी माँ की अलग गुल्लक सै, या अलग करेगी अपणी बेटी ताईं। हाँ, तो करूँ तो की है, मेरी बेटी सै वा, अर मैं मेरी बेटी नै किसे चीज की कमी ना होण द्यूँ। हाँ, तेरी ए बेटी सै, म्हारी के किमे लागै सै वा? ठीक सै बाबू, कर लेण दे माँ नै, माँ की मर्जी जो करै। माँ सही कर रही है, मान लिया उस टाइम थारा हाथ तंग होया और थम ना कर पाए किमे, फेर के करोगे? न्यू के इन्नै बेरा है बेटी, पीसे कट्ठे करे होए किमे काम में आवैंगे। देख ले बेटा, हमनै तो क्यां का नहीं बेरा, आज ताईं जो भी कुछ करया सै वो इन्नै करया है। ठीक सै बाबू, कर लेण दो माँ नै जो करै। लुगाई घर की बानी हो है, जिबे तो कह्या करै स्याणे आदमी, अक लुगाई बसाण आली हो तो एक तुणके तै घर बसा दे। डट जा तुणके आली। ओहो हो। के बात है, आज तो घरां ही बुला लिया, भाभी कोन्या के घरां? भाभी घरां ए है, पर उसतै के फर्क पड़ै है? यो घर मेरा है, तेरी भाभी का थोड़े है। अच्छा रै। और? तन्नै घर मंगा ले फेर। बोल, के चाहिए? रम पियोगा कि विस्की? अरे जो तन्नै बढ़िया लाग्गै भाई, मंगा ले। ठीक सै तो फेर, अर पकौड़े पुकौड़े बणवा दे तेरी भाभी धोरै। फिर तो स्वाद ही आ जाएंगे। ले तो फिर पालक के पकौड़े ले और विस्की पीवांगे आज। देख कदे भाभी बिरच जावे। किमे ना बिरचै, पकौड़े बणा बणा ल्यावैगी अपणे धोरै। एक काम और कर लिए, सलाद भी। जी, आप आड़ै तै जाओ, इसे में भलाई है। आप आड़ै दारू पीण बैठ गए, यो कोई मैखाना कोनी, घर सै। मैं तो जी आड़ै कृष्ण नै बुलाया था। भाई, तेरी घर में ना चालै ना, तो बुलाण की टाल कर दिया कर। मन्नै कोई बेइज्जती करवाण का शौक कोन्या। तेरी हिम्मत किस तरह होगी मेरे दोस्त ताईं न्यू सब कहण की? सही कहूँ, आड़ै घरां बैठ के दारू पीण का के मतलब बणै है? तन्नै इस बात तै के मतलब है? मतलब क्यों नहीं? आप तो दारू पी के धुत हो जाओ हो, अर घर में जाए पाछे तो कोई किम्मे करो, होश भी रहे आपनै। आज के टाइम में किसे नै घर में बैठाण का धर्म कोन्या। मेरे स्याम जबान चलावैगी तू? भूखे घरां की, तेरी के औकात सै मेरे स्याम बोलण की, हाँ? फिर जबान लड़ाओगी, फिर जबान लड़ाओगी, हाँ? सुणा के? कई दिन हो गए गुंजन धोरै फोन करे, बात ए कोनी होई सै, ना वो आप तै फोन करे। फोन कर ले ना गुंजन धोरै। फोन के कर ले, वो बटेऊ के भी तन्नै बेरा गरम दिमाग सा है, तो ज्यां तो हो सकै छोरी न्यू ना फोन करती हो। तू एक काम कर, फोन के, तू बहू नै कह दे, वा वीडियो आली कॉल कर ले, जिब आमी स्यामी दिखै। हाँ, इस बहाने देख भी लेंगे अपनी गुंजन नै। हाँ, बहू नै बुला। बुलाऊं। तमन्ना ए, ए तमन्ना हो। हाँ माँ। ए तेरा फोन ले आइए बेटी। ए उस गुंजन धोरै वा वीडियो आली कॉल करिए जिसमें आमी स्यामी दिखै। अच्छा, इब करूँ। हाँ, कर बेटा। ऊ तो इसे हो जाए हैं, जणु तो आमी स्यामी खड़े हैं। हाँ। न्यू करके। माँ, फोन तो उठाया कोनी। ए बेटी, वीडियो कॉल नै रहण दे, नेट नाट कोनी होगा, तो सीधा फोन कर ले। अरे ओ, जब या बहू वीडियो वाली कॉल कर रही, उसने ना ठाती, तो उसी फोन ने ठा लेगी? करके तो देखण दे एक बै। ठीक है माँ, करूँ हूँ। हेलो जीजी, वीडियो कॉल ना ठाई। जीजी, के होया? आप रो क्यों रहे हो? हैं? रो क्यों रही है? के हो गया? रो है, ले मन्नै दे फोन। हेलो, हाँ बेटी, ठीक तो सै ना तू? हाँ बेटी, हम तो सारे ठीक सां, तेरा बाबू भी अर भाई भी। पर न्यू बता, तू उदास क्यों सै? अर बटेऊ, बटेऊ ठीक सै? ले तो मेरी बात करा दे बटेऊ तै। ए, ठीक सै बेटी, तू अपना ध्यान राखिए। अर जै किमे दुख हो ना, तो मन्नै बता दिए बेटी। ले, काट दे। एक बात बता, छोरी रोवे थी के? ना, ना, ठीक ठाक सै वा तो। पर माँ, मन्नै तो इसा लाग्या जीजी रोवे थी। ए ना, मन्नै बूझी थारै आगै, न्यू कहती मैं तो ठीक सूं माँ। माँ, मन्नै तो न्यू लाग्गै किमे न किमे बात सै, पर जीजी बता ना रहे। उस दिन घरां आए, जब भी उदास से लाग्गै थे। ए मेरी बावली बेटी, वा उदास रहण आलियां में तै कोन्या, वा तो जै कोई रोता हो, उन्नै हंसा दे। और के, इसी ए नटखट सै वा तो, अर बचपन तै ही हंसदी खेलदी रही सदा ही। ठीक सै माँ। के कहती, बटेऊ ना था घरां? ना, बाहर जा रह्या बतावै थी। हाँ भाई, उसके जीने के थोड़े काम सै, कई ढाल के धंधे छेड़ रह्या सै। और काम आळा नै इसा ही टेम लाग्या करै। हाँ। ठीक सै, जी नै शांति होगी, छोरी तै बात होगी। ठीक सै। न्यू कहा करें, घर में तै घर हो सै, अपना मर्द माणस तै बाहर का एक कमाऊ अच्छा हो सै। के करण लाग रहे हो? अरे, एक दंताली मारी है, डांगरां की पल्ली तारी थी, धूप निकली जबे, तो फेर बादलवाई कर गया। हाँ, जाडा तो घणा ही हो रहा है। फेर तू के पहलवान बन रही सै कि मैं पहर कै आई हो, घर तै निकली जबे। वाही तो, घर तै निकली जब तो धूप निकल रही थी, इब तक आई, इतने बादल कर दिए। शुक्र सै यो कम्बल पड़्या था, मन्नै तो ओढ़ लिया। सुनो, आज माँ नै फोन करवाया था जीजी कने, वीडियो कॉल करी थी, वा तो ठाई कोन्या, और ऑडियो कॉल करी ना, वा ठा ली। अर मन्नै नू लागै था जीजी रोवै थी। रोवै थी? पर क्यों? बेरा ना, बूझी जब मना कर दी, अक सब किमे ठीक सै। के बात सै? तू उस दिन भी कहवै थी, आज फेर कहण लाग रही है। तेरा कोई बहम तो ना बढ़ रह्या सै? मेरे कोई बहम ना बढ़ रह्या। उस दिन जीजी बैठी थी ना कने, तो उदास थी, अर आज जब फोन करया, तो रोवण की सी आवाज आ रही थी। मन्नै इसा लागै है, जीजी सच में कोई परेशानी में है। यार, के कहवै है तू? कदे गुंजन सच्ची में परेशान हो, आपां नै बताती ना हो। वो ही तो बता रही हूँ मैं, आप एक बार गुंजन तै बात करके देख लो, अर बात के, आप एक बार हो ही आओ। यार, गुंजन कदे भी उदास ना रह्या करती, वा तो हमेशा हंसमुख रह्या करती। जरूरी कोन्या हर हंसता हुआ इंसान खुश हो, के पता वो भीतर तै दुखी हो। आप एक बार जा आओ। चल ठीक सै, करूँगा मैं बाबू तै बात। ठीक सै। भाई, कोई भी काम शुरू करण तै पहले पैसे चाहिए, पैसा कित तै ल्यावैगा? अरे, तेरे धोरे पैसे की कमी है के? क्यों, मेरे धोरे के बाप की कमाई है? अरे, तेरे धोरे बाप तै भी बढ़िया कमाई है। के मतलब है? तेरी घरआली, उसतै मंगवा पैसे, वा ल्यावैगी। वा कित तै ल्यावैगी यार? अरे, उसतै कह अपने घर का नै, उसतै लेवैगी पैसे। अरे, के बात बेटा, के सोचै है? बाबू, मन्ने नू लागे गुंजन दुखी सै, किमे ना किमे बात जरूर है, वो अपणा ती बताणा ना चाहती। के बात हुई भाई? बाबू, बात का तो ना बेरा, पर इतना जरूर है, गुंजन किमे ना किमे परेशानी में सै। बेटा, कहवै तो बहू भी थी अक गुंजन रोवै है, पर जब तेरी माँ नै गुंजन तै बूझी, तो गुंजन तो नाटगी अक माँ, मैं ठीक सूं, कोई परेशानी ना। वाए तो बात सै बाबू, गुंजन अपणे तै बताणा ना चाहती। जनक, तू न्यू कर बेटा, काल तू बेबे धोरे जा अर उका बेरा ले आ। ठीक सै फिर बाबू, कल सुबह ही चल्या जाऊंगा मैं। हाँ, कल टाइम तै चल्या जाइए भाई। ठीक। के कह था जनक? के कह था? वाए बात कह था जो बहू कह। बहू कह थी? के कह थी बहू? बहू न्यू कह थी के गुंजन रोवे है। फिर वा भी कह थी, जनक भी कह था, मन्ने कोनी बतांदा कोई। जे इसी बात हो तो वा मन्ने कोनी बतावै के, किमे दुख दर्द हो तो। अरे सौ बात हो सके हैं घर की, के बेरा वो बटेऊ धोरे हो, या वो बटेऊ तै डरती ना बताती हो, या न्यू ना बताती हो कि भाई मेरे माँ बाप दुखी होंगे। फिर तन्ने के कही है जनक? कह दी जनक तै, मखा बेटा तू तड़के जा अर बेबे का बेरा ले आ। अच्छा, मैं भी चली जाऊं? तू के करेगी? वो बटेऊ के सोचेगा अक ये दोनों माँ बेटा क्यों आए हैं? फिर अपनी बेटी धोरे तो जाए आवे। ना जाया करे न्यू, भाई हो हां आण जाण ताईं। चल्या जागा तड़के यो छोरा। ठीक सै। बेरा नी, मन्ने तो और चिंता और होगी, के बात सै। चिंता ना कर तू, चल्या जागा तड़के छोरा। चिंता तो हो ही जा है माँ बाप ने, पर के करें। सोनिया। हाँ। मन्ने 5 लाख रुपये की जरूरत है। के करोगे इतने रुपया का? अरे मन्ने किमे काम शुरू करना है। इसा के काम शुरू करोगे जो इतने रुपया की जरूरत पड़ गई? तन्ने इन बातां के मतलब है? तू अपणा घरां फोन कर अर जाकर रुपये ल्या। मेरे घरां? पर वो कित तै लेकर आओगे इतने रुपये? मन्ने ना बेरा कित तै लेकर आओ, मन्ने रुपये चाहिए। ना जी, मैं कोन्या कहूँ अपने घरक्यां ने। कोन्या कहवै? ना। ना। कोन्या कहवै? ना। कह दिए, बता दी है ना, जान तै मार दूंगा। गुंजन? के हो गया बाहण? तू रोवै क्यों थी? कुछ ना भाई। झूठ ना बोले, मन्ने देख लिया तू रोवे थी। बता के बात सै? भाई। हम कित तै देंगे उसने इतने रुपये? बाहण, तेरे गैल इतना कुछ हुआ और तन्ने भाफ तक ना निकाली। इसा क्यों है? क्यों ना बताई तन्ने म्हारे तै? मैं तो दुखी थी, पर मैं तम सब ने दुखी नहीं करना चाहती। बाहण, म्हारे होते हुए तू इतनी दुखी हो रही, तो म्हारे सुखी रहण का के फायदा? तू एक काम कर, मेरे साथ चाल घरां। चाल भाई, चल। अरे क्यूँ चक्कर काटण लाग रही सै? बैठ जा, वो छोरा जा तो रह्या सै, आ लेण दे उन्नै, जब तो बेरा पाटेगा के बात सै। और के माँ, क्यूँ चिंता करो हो? चा बणा ल्या दूँ के? ए बेटी, के बेरा के बात सै? इब लग आया भी ना। आ जाएगा, बैठ जा। तेरे चक्कर काटे तै के मैं तावळा तो आवै ना, आवैगा तो अपणे टाइम पे। फिर बिना बात की टेंशन होया करे के? किमे ना किमे बात सै जिब्बे टेंशन हो रही सै। बस बेटी, बस, बस। क्या होया? रोवै क्यूँ मेरे लाडो? ए बेटी, किमे बतावैगी भी? आए बेटी, इतना सब कुछ हो गया अर तू एकली ए झेलदी रही। म्हारे तै इतनी बात छुपाई, क्यूँ करया तन्नै इसा? हैं? तू तो इतनी हंसमुख थी अर फिर इतने पराए कर दिया। आए, ए लाडो, ए तू मेरे तै एक बार बता देती, 5 लाख की बात थी ना, ए दे देते 5 लाख उन्नै बेटा, दे देते 5 लाख। बस रो मत। ए जे तू पहले बता देती तो पहले दे देते उन्नै हम। ए 5 लाख की तो बात थी, ए 5 लाख दे देंगे उन्नै, म्हारी बेटी नै दुख ना होणा चाहिए। ए 5 लाख की बात है। बस बेटा, दे देंगे उन्नै 5 लाख, रो मत तू, दे देंगे 5 लाख बेटी, दे देंगे। पर स्याणा, 5 लाख आवैंगे कड़े तै? मेरे धोरै तो बस लाख ए रुपये जोड़ राखे मन्नै तो। 2 लाख रुपये माँ मेरे अकाउंट में हैं, मैं निकलवा के दे दूंगा। ए बेटा, इन्ने होए, 2 लाख रुपये कित तै आवैंगे? माँ, मेरी या चैन दे दे। किमे कान्ना के हैं, बण जाएंगे माँ इतने तो। अरे बेटी। माँ, कुछ ना कहो, जब अपणा परिवार पे एक आदमी के ऊपर मुसीबत आई है ना, तो आपां सारे मिलकर उसका सामना करांगे। ल्यो या चैन। देख ले भागवान, इन्नै कह्या करैं परिवार। अर एक वो लालची आदमी, पर के करां, किमे कह भी तो ना सकते, बेटी दे राखी सै। रोवै ना बेटी, करांगे उसका भी मुंह बंद, मारेंगे उसके मुंह पे 5 लाख। तू ना रो, बस मेरी लाडो, चुप हो जा। जब तन्नै कहा करे, ये बेटी आला कुछ भी दे दे अपणी बेटी नै, फिर भी वही ना होया करे। अर बेटे आला सारी जिंदगी मांगदा रहवैगा, फिर वही ठाडा होया करे। रपिये चाहवै थे ना तन्नै? ये ले, पूरे 5 लाख सै। पर एक बात सुण, जै आज के बाद मेरी भाण कै हाथ लगा दिया ना, तो मैं भूल जाऊंगा तू म्हारा कोई रिश्तेदार सै। तन्नै शर्म आवै सै? म्हारी बेटी बचपन तै लेके अर आज ताईं सबनै हंसांदी आई, अर तन्नै इसतै ही रोण सिखा दिया है, क्यूँ बेशरम है? और इसने अपना दुख म्हारी गेल भी नहीं बांट्या, सिर्फ तेरा और अपना रिश्ता बचाण खातर। अरे, अरे डूब के मर जा, जिसने अग्नि को साक्षी मान के सात फेरे लेके ल्याया, उस पै हाथ ठा दिया। ले पकड़, पूरे 5 लाख सै। रुको। बेटी। हाँ बाबू, जै आज इस आदमी तै रपिये दे दिए ना बाबू, तो काल नै और रपिये मांगेगा, अर मैं इसा ना होण दूं। मैं इसकी गेल्यां कोई संबंध रखणा ही नहीं चाहती। पर बेटी। माँ, मैं थारे ऊपर बोझ ना बणूं, मेहनत मजदूरी करके खा लूंगी, पर थारी ये जो मेहनत की कमाई ना माँ, वा इसे मतलबी लालची इंसान के हाथ में ना आण दूं। पर बेटा। हाँ बाबू, मन्नै नहीं रहणा इसकी गेल्यां। आज तो मैं यो रिश्ता खत्म करूं। बेटी। चलो बाबू, चल माँ।